निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। एकासे का नाम अख़दत कि नम्है भारत ओन्टे धर्मनिरपेक्ष देश हिके। एन्देरगे भारत नन धर्मनिरपेक्ष देश बअनर अदिन नमा गे अख़ना हिके। एन्देरगे कि भारत नू मने रकम ही आलर रअनर। आर होरमर अलग-अलग धर्म मन्नर और अलग-अलग तरीका ती पूजा पाठ नन्नर, अलग-अलग तरीका ती बिनती प्रार्थना नन्नर, अलग-अलग तरीका ती आर तम्है धर्म नन अलग-अलग रीति रिवाज नू आर मन्नर। नाम अख़दत कि भारत नू होरमा आलर धर्म ही इतना जोर कीड़ा रअनर कि आ कीड़ा ही कोई अंत मल्ला। धर्म ही कीड़ा ही चलते नेगा सरना मसना काला लगनर, नेगा गिरजा काला लगनर, नेगा मंदिर काला लगनर, नेगा मस्जिद काला लगनर, नेगा गुरुद्वारा काला लगनर, ने तहें मठ काला लगनर। हुरमी तरा गोट्टा भारत नू भारत ता आलर अलग-अलग अड्डा नू पूजा पाठ नना लगनर। एकसन सत्संग चलरआ लगी, एसन प्रार्थना सभा चलरआ लगी, एसन मेडिटेशन चलरआ लगी, एसन बलि चलरआ लगी। तो रकम रकम ही तरीका ती आलर पूजा पाठ नना लगनर। गोट्टा भारत ता आलर धर्म ही कारने अत्रा इत्रा, अत्रा इत्रा मना लगनर बा। इसन कानर ख़ने, असन कानर ख़ने, अड्डा अड्डार काला लगनर, बरआ लगनर। नीम हूँ इसन बरआ लगनर कि एरा ओंगदर इदा। औंगेम भारत ता संविधान नू जे संविधान कमऊ आलर रहचर, नेखा अगुवा डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर रहचस, आस एन्ने संविधान कमचस, एकदन कि भारत ता आलर मनओर और आ संविधान ती अधिकार धर्म नन मनआ गे हूँ अधिकार ख़क्खरओ और आ धर्म नन मल मनआ गे अधिकार ख़क्खरओ। गलती और सलती मनी, अदिन हुरमिन छमा ननके, एम गा अंधा मानवा हिकदम, होरमारिन मानवा ख़द्दे। नीम पढ़चकर अदर नखान कि हुरमी धर्म ही मूली नम्है मन हिके, और मन तिम हुरमी धर्म कुन्दरई अस्तेकिम कुन्दी परदी, और नम्है एकासे मन बनी, अन्नेम नाम अपन धर्म नन मनदत, अन्नेम नाम अपन धर्म नन इजदादत, और आ मुताबिक धर्म नन नाम प्रचार नन्दत। तो नीम अख़दर नखान कि भारत नू हुरमिन ती जे हुरमिन ती फेमस आलस रअदस, एकरतस कि धर्म चिच्चस, आस ही नामे हिके तथागत बुद्ध। तो बुद्धस बअदस कि सब्बंग दुखंग, मतलब कि गोट्टा दुनिया नुकुम दुख रई, और ई दुख ती नेहूँ मल्ला बछरका, और आ दुखन किम जुक्की नना गे नाम हुरमी रकम ही नलख नन्दत और नम्है धर्म नन हूँ आ मुताबिकिम कमदत। और धर्म आदिम हिके एकदन कि धरअर की नम्है दुख जुक्की मनी, नम्है जिंदगी दव मनी, आदिम धर्म हिके। तो ई जे तथागत बुद्धस जे धर्म सिखाबाचस, आ धर्म दिकिम गोट्टा भारत नू प्रचलित रई। और आ धर्म ही भितरे नुम जे भी रीति रिवाज रई, जे भी आचरण रई आलर ही, आ धर्म ही मुताबिकिम अलग-अलग अड्डा नू अलग-अलग तरीका ती चलरआ लगी बा। तो अबड़न हूँ निमन एन कटी बड़ा चिन्हा एदोन इन्नन। तो इसन हूँ इदा एरा लगदर इसन कि परिवार नू दुख रई, आलर ही दुख रई, एकासे आ दुखन खेदोर ओतरोर अदी ही तरीका तेंगनर एन्ने। तो इसन इदा मेन अड्डा हिके, ढकनी चुआ अरगना अड्डा हिके। तो इसन इन्ना निमन एन कटी बड़ा एदोन एन। एकासे का नाम होरमत मेन्दत कि आदिवासीर प्रकृति पूजा नन्नर, कभी मूर्ति पूजा मल नन्नर, लेकिन निमन इसन इदा एरा लगदर, इसन एकासे मूर्ति पूजा ही बेसे इसन एथरा लगी। पहले नीम एरा इसन, उदा इसन झंडी गड़रकी रई अदी कुड़ी नू असन कुछ शिल्पकला ही पंचका चीज रई और एकदन की मूर्ति बअनर चाहे तो अदी ही सिंबल बअनर। तो हुरमी धर्म ही अपना अपना चिन्हा मनी। तो इसन एन निमन अक्कुन चिन्हा एदोन, आ चिन्हन नीम अलग-अलग बौद्धिस्ट अड्डा नू कालर की एरा ओंगदर नीम। और हुबड़ा जे चिन्हा हुबड़ा खूटा हिके, और जे पखना ही मूर्ति कमआ सुरु नंजर, आद हुरमी ती पहले मूर्ति का तम्है धर्म ही चिन्ह नन कमआ जे ओरे नंजर, आद हिके बुद्ध धर्म ता आलर। तो गोट्टा भारत बुद्धमय भारत हिके, और गोट्टा भारत नू बुद्ध धर्म ही चिन्हा गोट्टा भारत नू बीड़रकी रई, छेती छान रई। तो इदे ई एरा लगदर ई हेद्दे इदा खूटा, ई खूटा ने एरा, ईद हिके किय्या चार ठो कोना रई और मइय्याँ जे खूटा चुचकी रई मला हुन्नु आठ ठो कोना रई। तो कीता जो चार ठो कोना मनी आद चार अरिया सत्यान ईदी और मइता जे आठ ठो कोना मनी आ खूटा अष्टांगिक मार्ग बअनर अदिन ईदी। तो चार अरिया सत्य एन्दरा हिके, अदिन हूँ आलर गे अख़ना हिके और बहुत सारा आलर अख़नर चाहे तो बलनर, लेकिन आ मुताबिकिम आर अजही ही नलख नन्नर बा। और इसन अत्तु ती मइय्याँ ढकनी चुआँ ही डहरे नुम रई, तो इसन किम एरा इसन, इसन हूँ काफी ऐसा चीज रई इसन कमल पूंप ही जे चिन्हा कमचकर रअनर, अदिन नक्काशी गुट्ठी कमचकर रअनर, चाहे तो पखनान कुछ चौखट बेसे खंडकर रअनर गुट्ठी, अबड़ा गुट्ठी मड़र किरी इसन बा। अदी ख़ोख़ा नू इसन कुछ पखना, गोल पखना रहचा, अदी टुकड़ा टुकड़ी इसन रई, अदहूँ घिसके किरकिरी, एकदन कि कमल ही पंखुड़ी बेसे रई बा। और इसन ओन्टे शिवलिंग बेसे इदा एसरका एथरआदर मला, इदिन एन ईरका रहचकन कि इदी परदकी रहचकी इसन मेच्छाम रहचा, पखना नू लक्की रई बा, तो हुदिन मानवती स्तूप बअनर। तो होन्नेम इबड़ा जे पखना, बनावटी पखना रई मला, इबड़ा पखना जवान नीम एरा ओंगदर बोध गया काल के, असन निमा गे खुलेआम छोटे ती कोहाँ गुट्ठी निमा गे एथरओ, बोध गया नू एथरओ, और एकसन एकसन निम्है बौद्ध स्थल रई मला, असन असन निमा गे हुबड़ा हुबड़ा चीज जे शिल्प कला ही चीज हिके हुबड़ा जमा एथरओ। तो शिल्प कला ही माध्यम ती हुरमिन ती पहले बुद्ध धर्म ही प्रचार प्रसार मंजकी रई बा, और बुद्ध धर्म नन एदआ गे दिकिम एन्ने एन्ने चीज कमतरआ कातरआ लगिया। तो इसन ई ओन्टे उर्बस उक्कर रअदस, इसिम इस्तान देख रेख नन्दस, साफ सुथरा गुट्ठी नन्दस। तो नीम ईरियर और एरा लगदर ख़ान कि एन निमन एदना ही इन्ना प्रयास नंजकन, तो निमन वीडियो एरा गे होरमारिन और ओंगोन जोहार।